नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत हे फेर मोर एक ठो नया व्लॉग में। आशा उम्मीद करत हूँ कि आप मन बढ़िया स्वस्थ मस्त हो। मैं भी बढ़िया स्वस्थ मस्त हूँ संगवारी हो। संगवारी हो, आज हरे मोर मामा के ओकर बेटी के बर्थडे, यानी कि ओकर छट्ठी तिहार हे। गजब बेइज्जती है। संगवारी हो, आज अउ हमन ह एकर बर्थडे ला मनाए बर एदे पास डेकोरेशन पूरा हो गे संगवारी हो। अउ ये फीता वाले हमन ह डेकोरेशन करे हन, काबर कि ये बहुत ज्यादा चलत हे अभी, तो हमू मन ह इसने मनाए हन संगवारी हो। अउ मोर बहन के बर्थडे ला भी हमन इसीच मनाए रहे संगवारी हो एदे। अउ जितना भी फीता हवय ओतना ल मैं बनाए संगवारी। अच्छा। तो संगवारी हो, हमन ह केक काटे के टाइम आप मन से मिलथन, तब तक आप मन हमर वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, एदे मैं ह रेडी हो चुकी हूँ, एदे देख सकत हा। अउ बर्थडे गर्ल भी रेडी हो गे संगवारी हो, एदे देख सकत हा। हेलो गाइस, कैसे दिखत हे अपन कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। एदे मोर बड़े मम्मी के बेटी है। अउ एती पर एदे केक भी आगे संगवारी हो, रेडी हो गया। अब वो केक काटही, तो आप मन ला मैं केक काटत हे तब तक दिखात हूँ संगवारी हो, मोर वीडियो में बने रहो। सतनाम के आरती, आरती सतपुरुष की। To you, happy birthday to you, Mahi. Happy birthday, dear Mahi. Happy birthday to you. तो संगवारी हो, फाइनली हमन ह केक ला काट रेन, अउ हमन ह संगवारी हो कपड़ा वगैरह भी चेंज कर रेन। अब हमर वीडियो बहुत ज्यादा लंबा होथे संगवारी हो, अउ रात भी ज्यादा होगे। अच्छा। तो आप मन से मिलथों मैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।